हिमाचल प्रदेश मंडी जिले में अचानक होइथिला बादल फटा वर्षा आउ माड़ी आसिला प्रलयंकारी बन्या। जिलार तलवाड़े गाँवर 11 मासर निकिता निज पिता माता और जेजेमां सह रहुथिला। बादल फटा वर्षा फल निकटस्थ नाଳରେ आसी जाइथिला बन्या। बन्या वित्पात देखिबा पई घरु बाहरी पड़िथिले बापा रमेश, माँ राधा और जेजेमा पुन्नू देवी। सेतिक बेले पहाड़ पानीर प्रखर स्रोतरे भासी आसिला अनेक ध्वंसावशेष। दुर्भाग्य को सही स्रोतरे भासीगला 3टी जीवन। आउ निकिता घरे थिले एकुटिया। परदिन सकाळु पड़ोशी माने सुनिथिले कुन्नी निकितार कांदुथिबार करुण स्वर। तुरंत आरंभ होइतिला तलाशी अभियान। घरठारु अल्प दूर पड़िथिला पिता रमेश शव, किंतु कौनसी प्रकारर चिन्हवर्ण मिली नथिला अन्य 2 जनकर। बन्या आनी देइथिला 11 मासर कुन्नी झियो निकितार जीवन रे अनेक दुर्विसह। जीवन को बुझिबा पूर्वरु बापा माँ और जेजेमां को बन्या रे हराई बसिला निकिता। जीवन युद्धरे बापा माँ सिना हारिगले, किंतु कुन्नी निकिता मृत्यु को मात देला। प्रकृतिर कराल रूप आगरे हार मानिलानी आउ होइगला मिराकेल बेबी। सान पिउसी किरण को दायित्व रे एबे निकिता। एही हृदय विदारक कहानी सामना को आसिबा परे स्थानीय जिलापाल स्मृतिका नेकी पहुंचीथिले एवं कोळई नेथिले निकितांको। तांको कोଳରେ निकिता खेलुथिबार दृश्य सोशल मीडिया रे घुरी बुलुछि। निकितांको पाई एबे 4 आडरू आसुछि सहायता। 150 रु अधिक परिवार आगे आसिछंती एही मिराकेल बेबी को पोष्य कन्या भावे ग्रहण करिबा पाई। एपरिकी विदेशरू मध्य कॉल आसुछि जहा प्रकाश करिछंती तांको संपर्कीय माने। जिला प्रशासन तरफरु निकितांको पाई स्थानीय बैंक रे एक खाता खोला जाइछि। सेथिरे विभिन्न व्यक्ति निकितांको उद्देश्य रे सहायता देबारे लागिछंती। निकिता 11 मासर कुनी झियो। बापा माँ झुंड होई जाइछि सत, किंतु सारा गाँ एबे होई जाइछि तार परिवार। ब्यूरो रिपोर्ट अर्गस डिजिटल।